जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के सुप्रभात, गुड मॉर्निंग, राधे राधे। और अभी टाइम होथे लगभग 8:30 और अभी तक के उठे नहीं हे संगवारी हो। मतलब मैं ह देख, मैं भी ह, मतलब बाबू थोड़ा सा ना, ओला सर्दी पकड़ ले हे ना, तो नाक ह थोड़ा सा ये हो गे रिहिस, बंद हो गे रिहिस ओकर। तो फिर 1:30 बजे के जगत रहिस तभी सोइस हे, और ए ह सुबह के नहीं से सुत गे, दिन भर रात भर सोइस तिहाँ ले। कैसे? स्वेटर ला पहिने पहिने सुत गे हे। सोन दे ना, अभी 6 बजे उठ सुते हो। 6 बजे सुते हस? अभी सुते हो, आधा घंटा हो गया। आधा घंटा। उल्टा पुल्टा गोठियावत हे। और मैं, हाँ, अभी मोर भी तबीयत थोड़ा खराब असन लगत हे, पेट में दर्द रहिस, पता नहीं कैसे दर्द चालू हो गे रिहिस, अनपचक हो गे रिहिस मोला। कल कटहर सब्जी खाए रहे तो ज़्यादा हो गे रिहिस लगथे, तो फिर गोली खाहूँ तब ठीक लगत हेवे थोड़ा से। बाबू भी सोइस हेवे, वो रात भर सोए नहीं हे तेकर वजह से। अब खाना वाना भी बनाहूँ मैं, अभी कुछ भी नहीं करे हूँ, थोड़ा पेट दर्द देत रहिस ना, एकदम आलसी लगत रहिस, तो मैं कुछ नहीं कर रहे हूँ। तब करहूँ, अब करे के चालू करहूँ। गाय मन ला लेग देखत हो तो लेगे नहीं। कचर्रा, हाँ, कचर कचर मारथस कथे मोला। सही बात ला बोलबे त। रात में बराती लावत हे, बरात धर के अब सोए के एक कना के हो जी, मोर पेट एकदम दर्द देत हे, उधर लगा देना इसे की के। जमे, जमे हेवे, जमे तन मैं किसे निकालूं, हो गे। कैसे निकालते हो? काट के निकालते होगा? वहाँ कर तो हेवे की है हो का? कि रात भर में सोए नहीं हो, बराती, गाड़ी धर के बराती गे रहे हो, 6 बजे आए हो। अब उनके हिस्सा जाए तो। हैं? उनकी जाए। घड़ी में अपन जाए किसे? हम गए अपनी मर्जी से। हाँ, तो मर्जी से गए तो उस निंदा ला सहा। हाँ, हाँ, अपनी मर्जी से था ना, अपना ना दुकान में ही हम नहीं देन। पीछे दे दे, पीछे दे दे, हम नहीं देन। पटर पटर मत मारिए हमें, हम मारबोच पटर पटर। हम लात में मार नहीं सकत पहली बार हमला। कमेंट में बताहू संगवारी हो, मैं अच्छा हूँ ते अच्छा। एक झन ना, कौन हरे लड़की, का नाम है नहीं पता, नाम नहीं बोलो, मोर पता है तो बस नहीं बोलो। और हमेशा निगेटिव कमेंट काबर करथे समझ नहीं आए। ते देखे हस? घमंडी की कर दिस हे मोला। पता नहीं हो मोर से का प्रॉब्लम है, हमेशा मतलब प्रॉब्लम है मोर से, तो ब्लॉग ला काबर देखत होही हमन के हमेशा निगेटिव कमेंट, हमेशा मोला घमंडी बोलथे या तो फिर कुछ कहीं बोलत रहथे, हमेशा बोलथे ना जी। पता नहीं ओला का प्रॉब्लम है मोर से। अब नाम तो नहीं बोलो मैं हा, अगर आप मन ला जानना है ना तो कमेंट में, कल के कमेंट में देख लूहू, वो कमेंट करे घमंडी ऐसा करके करे हे। तो मैं हा, आप मन कमेंट करके बताओ कि मैं घमंडी टाइप के लगथों। हाँ, मैं घमंडी हूँ। देख ना, घमंडी रहते हो ना तो मैं वीडियो नहीं बनाते हूँ जी, हमेशा एटीट्यूड में रहते हूँ। अगर जे मन बोलत हो मोला एटीट्यूड है, मैसेज के रिप्लाई नहीं करे इंस्टाग्राम में करके, तो ना मैं बिजी रहत हूँ, ओकर वजह से मैं रिप्लाई नहीं करूँ, लेकिन ना कुछ कुछ के करत हूँ मैं रिप्लाई ना जी। अब थोड़ा से है ना, ये टूरा मन सन बात करे में मना करथे, मतलब भाई मन सन बात करे में मना करथे। का हो गया? ब्लॉग बनाल गई अपने, हाँ, और जाल कहाथे अपने अच्छा। कब नहीं बनाबो, बनाबो, हमला बनाल बात है आज। अब मोर चैनल में बनाहूँ वैसा करके बोलथों, तेकर बर तो एती ओती चल दे रहत हस, हाँ। तो संगवारी हो, मतलब कि आगे का हे तेला दिखाऊँ आप मन ला, तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन है ना यहाँ पास के जो सोफा रहिस ना, ओला हटा के ऊपर में रख दे हन। तो फिर ऐसे टाइप के करे हमन, मतलब बड़े वाला सोफा है नहीं, ते बस ला रखे हवन और टी टेबल ला एकर रखबो ऐसा करके, मतलब ओला रखत रहे ना दोनों ला, तो जगह साल्टेज हो जात रहिस, ओ साइड जात नहीं बनत रहिस, पूरा ना अंदर से कचरा टाइप के हो गई रहिस हवे, और झाड़ू लगात भी नहीं बनत रहिस, ओकर वजह से ना दो ठो सोफा रहिस ना, ओला ऊपर में लेग दे हन। ऊपर में कोई मेहमान वगैरह अगर ज़्यादा आगे या तो फिर एकर फ्रेंड वगैरह ऊपर मतलब स्टूडियो में आही ना काम करे बर, तो वही साइड बैठी करके ना ऊपर में हमन है ना हॉल हेवे ना, वहाँ रख दे हवन। तो ऐसे टाइप के हेवे तो अच्छा दिखत हे, मतलब बैक कैमरा से दिखाता हूँ कि कैसे दिखत हेवे। ऐसे टाइप के हेवे। तो अब ठीक लगत हे मोर हिसाब से। कमेंट करके बताओ कि कैसे लगे। ऐसे रहना चाहिए, जो पहले रहिस हे तैसे ठीक लगत रहिस हे कि ऐसे ठीक लगत हे, कमेंट करके बताओ। ब्लॉग बना के थे काली, मैं हा ना कल बारात लेगे रहे हूँ यहाँ ले खुरसुल ले मोखली, यही कर, सिंगोला कर। रात भर जागे हूँ बारात में, सुबह 6 बजे आया हूँ और कुछ कर, मतलब उसिंदर में कुछ कर इच्छा नहीं हो। आधा बार ब्लॉग नहीं करे हे और ते एकदम ढेरिया था, ब्लॉग नहीं करे से कहा थे। बाबू सोए हो। ओ, बोला है? हाँ, बोल, बाबू, कोंगा टोला जाने वाला है। कोंगा टोला कब जाने? तिहार मान के। तिहार मान के, तार की सोई। बस आज तो जाने वाला है। तहन भारी, भारी, वो बाजे बाजे था। भारी खुश है कोंगा टोला जो सीखे। 15 दिन बाद। 15 दिन मात्र यार? एक महीना बर। एक महीना मात्र? बोला ना, एक महीना मात्र, एक महीना जाहूँ, एक हफ्ता बाद कब आवे, मत कब। फोन मत लगाए, वहाँ जाए बाद। अरे, मैं मिस you की डाल दिया। मैं कब डाले मिस you की स्टेटस? देख, दू दिन होते संगवारी के, मिस you की स्टेटस डालते। इंस्टाग्राम में टैग करता। देख, इंस्टाग्राम। अरे, डालता नहीं। अरे, बज गए लगभग 5 के आसपास। ये दे बाबू वहाँ तो रोत हे, काबर रोत हे? काबर के लगे टीका, तीन ठन टीका लगे हे ना? कितना लगे? 1.5 महीना तीन ठन टीका लगे हे। अउ आज परेशान, मतलब, हाँ, मतलब तीन ठन इंजेक्शन लगे हे हाथ में, हाँ, तीन ठन लगे हे। तो बाबू ह दिन भर कुरुर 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 रोत हे। अउ बच्चा मन रोथे का तो टीका लगथे तब, मतलब रोथे काबर कि असर करथे ना, तब रोथे। ये देखो, ये दे बेचारा पिल्लू ह, ये लगाइस त नहीं रोइस, लेकिन बाद में रोत हे दे। वो आज बेचारा ल कर सर्दी भी पकड़ रहिस ना, तो वो कहत रहिस हे, नाक जाम हो गइस बेचारा के। तो कल मैं ब्लॉग नहीं करे हूँ संगवारी हो, काबर कि एकदम उसने उसने लगत रहिस हे। अभी भी देखो आँखी में उसने उसने दिखत हे। अउ कल बारात चल रहे हैं तब, तो बने रहा ब्लॉग में, का हो इतनी मालूम हूँ आज के ब्लॉग में, बने रहा कंटिन्यू ब्लॉग में। एक झन दीदी मिली अभी निकुम में, मतलब ओकर मम्मी मिली रहिस हे, वही का दुकान के बाजू में जैसे सामान लाए बर ते मन ह, तो बोलत रहिस हे कि हमारे घर गुड़िया है, अभी आए हे बहू, मतलब ओकर बेबी आए हे, तो रात रात भर तुम्हारा ब्लॉग ला देखत रहिस हे कहिके। लेकिन दीदी, अब वो दीदी ह नहीं करिस बात, ओकर मम्मी करिस बात। तो मेरा संगवारी ब्लॉग में का कोई देखो, वो आ गया अपना, शाम के समय हो चुके हैं। निकुम के सामान लाए हो, ये दे स्वाद बेचारा ला, सामान वाला सब सेट करना है सब। और देख, ये देखो। मत दिखा ना एकदम से। नहीं तो नहीं, एकदम दिखाए, नहीं दिखाओ। ये हरे ऐसे से ले, ऐसे दिखाए थे, गोली हरे, ये हरे टॉनिक, टॉनिक। मोटाहूँ कथे। हेल्थ बढ़ाए करे, नहीं। ना, हेल्थ बढ़ाए के। ओ, ये हरे कमजोरी असन लगथे, तेकर हरे। हाँ, देख मुँह कान कैसे दिखथे अभी। एकदम छुचुक ले हो गया। कल एको तबियत खराब, पेट पिरात रहिस ना, एकदम गाल में चिपट गए। हाँ, गाल में चिपट गए बेचारी। कब, कब, कब खत्म हो गए? पगली हिट रही होगा, शादी होते नीतीश के दादा खत्म हो गया था। नीतीश के दादा खत्म हो गई कथे। वो तक भी खत्म हुआ है। हाँ, जाओ खाना खाए, ओकर दादा खत्म हो डबल। शादी होते लगते मटर सब्जी लान कहा दे। आओ, वो शादी हुआ था नीतीश के, नीतीश और पिंटू के। हल्दी, हाँ, वो तो नाचिस हल्दी लगाइस, तो आदमी खत्म हो गया थे। अबे एकदम नया पहिने, का बात है, कहाँ के? अच्छा नाचबे आई। बड़े हो जाएगा मुंडी। काबर का? ऐसे मुझे दिखाई। हौ, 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 वो बजा दे बाबू, वो बजा दे, घुंघुना बजा दे लल्ला, घुंघुना बजा दे, ये बजा दे। स्वागत है गरीब की कुटिया में। बैठो, बैठो। आप तो चालू हो गए। काम है रे मोर। भारती, बैठो, बैठो। इधर हटा दे थोड़ा से। हाँ।